जब हिमाचल में शंकर जी के बारात पहुंचल बा तो देखता लोग कि सांप बीछी हाड़ा गोजर भूत बैताल आनर लंगड़ लूल कुल आए रहे। नदी नाला आहर पोखर यहाँ तक से कि आंधी तूफान भी आयल रहे। बैल पर सवार होकर के बाबा जब पहुँचले दूल्हा बन करके तो मैना रानी कपारे हाथ धैले बढ़िया कह तरीका कि कवना नगारिया से अरे कवना नगारिया से अरे अइले बारियतिया मतिया पागल भइले बा कि कवना नगारिया से अइले बारियतिया मतिया पागल भइले बा। देखी के शिव के सुरतिया मतिया पागल भइले बा। देखी के शिव के सुरतिया मतिया पागल भइले बा। अरे बसहा प बैठल बाणे पेन्ही मिर्गा छाला बसहा प बैठल बाणे पेन्ही के मिर्गा छाला गर्दन लपेटले बाणे सपवा के माला कि बसहा प बैठल बाणे पेन्ही के मिर्गा छाला गर्दन लपेटले बाणे सपवा के माला। अरे निक नहीं खेलागत हमारा निक नहीं खेलागत हमारा नारद जी के अदतिया मतिया पागल भइले बा। कि निक नहीं खेलागत नारद बाबा के अदतिया मतिया पागल भइले बा। देखी शिव के सुरतिया मतिया पागल भइले बा। देखी शिव के सुरतिया मतिया पागल भइले बा।